हिंदुओं रा रामदेव, मुसलमानां रा रामापीर और म्हे सगळां रा कृष्ण अवतार बाबा रामदेव पीर। रामदेव री जय बोलो, जय बाबा रामदेव। रामापीर री जय बोलो, रामदेव री जय बोलो रे। आ है रामदेव पीर री अमर कहानी। रामदेव पीर री अमर कहानी। डाली बाई ने सुनाई, हरजी भाटी ने गाई। डाली बाई ने सुनाई, हरजी भाटी ने गाई। आज सुन लो म्हारी जबानी, आ है रामदेव पीर री अमर कहानी। रामदेव पीर री अमर कहानी। थे तो नैनी रख के थिरक गया मोर, चालो रे साथियों खेतों री ओर। भिन भिन बिरखा पवन करे शोर, चालो रे साथियों खेतों री ओर। खम्मा घणी अन्नदाता। भोला, इण वर्ष री पहली बारिश री बधाई हो। अन्नदाता, आ बिरखा तो बरसों सूं बरस री है। अरे, अरे, चालो, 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 चालो। चालो। हाँ। ओ कांई भोला। हाँ। गांव वाळा मने देखने पाछा क्यों लौट गया? कीं कोनी अन्नदाता, म्हां खेतों माथे काले जाऊंला। काले? पर क्यों? मोरी बातों रो जवाब दो भोला। गांव वाळा आज रे बजाय काले खेतों माथे क्यों जावेला? भोला, मैं थारे सूं सवाल पूछ्यो हूँ, म्हारे सवाल रो जवाब दे भोला। भोला, भोला, मैं बेचैन हो रियो हूँ। भोला, भोला, मने उत्सुक मत कर। भोला, जवाब दे भोला। अन्नदाता, अपशकुन हो गयो, अपशकुन हो गयो अन्नदाता। अपशकुन? कैसो अपशकुन? बस अन्नदाता, बियां ही। स्वामी, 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 थे चुप क्यों हो? बताओ नी, सब कुशल तो है नी? कठे ही वो भैरव राक्षस बखेड़ो तो खड़ो नहीं कर दियो? बताओ नी स्वामी, बताओ नी। आपने इण तरह सूं चुप देखने म्हारो मन व्याकुल हो रियो है। आपरी हालत कीकर हुई? बताओ नी स्वामी, बताओ नी। प्रिय, मैं कित्तो बड़ो दुर्भागी हूँ। आज पहली बार, पहली बार मने अपने आप सूं नफरत हो री है। आपणो सानो सौकर, म्हारो महल, इण वैभव रो कांई अर्थ है, जिकी प्रजा आपरे ही राजा रो मुंडो देखणो पसंद कोनी करे? उण राजा ने एड़ो कलंकित जीवन जीणे रो कोई अधिकार कोनी, कोई अधिकार कोनी। कलंक? केड़ो कलंक? किण कलंक री बात कर रिया हो आप? आप राजा होने आप आपरो सारो जीवन साधुओं, धर्मात्माओं, कीर्तन, भजन, पूजन में बितायो है। आप हमेशा सत्य ने आपणो धर्म मानियो है, प्रजा रो पालन कियो है, पूजा पाठ की है। अरे, आप माथे कुण कलंक लगा सके है? जरा मैं भी तो सुणूं। तू सुणने कांई करेगी प्रिय? ओ सब तो भाग्य रो खेल है, भाग्य रो। वो जिने देवे है, उणरो आंगण खुशियों सूं भर जावे है। और जिने नहीं देवे, उणे कुल में दीपक जलावण वालो भी कोई कोनी होवे। महाराज। हाँ प्रिय, म्हारो संकेत वो हीज है। आज म्हारी प्रजा मने अपशकुन मानकर मुंडो मोड़ने वापस लौट गई और मैं उठे खड़ो बेबस उन्हें देखतो रह्यो। जाणे है क्यों? क्योंकि मैं निसंतान हूं। मैं तो सिर्फ इत्तो जाणू हूं, जद अंधारो खुद री चरम सीमा माथे पूगे है, जद चौंदणे रो जन्म होवे है। मन्ने पूरो विश्वास है कि भगवान द्वारकाधीश आपणी इच्छा जरूर पूरी करेला। किंतु किकर प्रिय, किकर? आपां तो सारो उपचार कराने थक चुक्या हो, निराश हो चुक्या हो। अबे तो मने आशा रो कोई दीपक जलतो दिखाई नहीं पड़ रियो। दीप जळेला स्वामी, जरूर जळेला। भगवान द्वारकाधीश आपणो कुलदीप जरूर जलावेला, मैं जाणू हूं। थारो वचन सत्य होवे प्रिय, किंतु द्वारकाधीश आपणी प्रार्थना कठे सुण रिया है? ओ आप क्यों भूल गया स्वामी कि समय रे पहली कीं कोनी होवे है? मैं तो कहवू हूं कि शायद आपणी पूजा में कुछ कमी रह गई होवेला। आपे द्वारका चालोला और भगवान द्वारकाधीश सूं प्रार्थना करोला। ऊभा रो राजन, जूता पहनर आप मंदिर में प्रवेश कोनी कर सको। भगवान रो दर्शन करणो है तो जूता उतारर आओ। कठे है? कठे है थारा भगवान? अरे, अरे, आ कांई हो गयो? हाँ? भगवान, एड़ो कौन सो पाप कियो मैं जिणी आप मने इतनी बड़े सजा दे रियो? म्हारी प्रजा ही मने अपसगुन कह री है, मने निसंतान कह री है, जबकि मैं उन्हें एक संतान री तरह सूं पाला है। बोलो मने, बोलो, एड़ो करणो म्हारी भूल थी? बताओ नी, बोलो, अब बोलो क्यों कोनी? तू कांई बताएगा मने? तू तो सिर्फ एक मूर्त है, एक पुतलो है, एक मूर्ति है, और कुछ कोनी। तू एक निसंतान पिता री पीड़ा कांई समझेगा, कांई समझेगा तू? पुजारी जी, कठे है थारो भगवान? बताओ मने, बता मने, नहीं तो मैं तने जान से मार दूंगा। राजन, राजन, भगवान रो निवास तो सागर में हीज है। हाँ, उठे ही तो द्वारकाधीश रहवे है। ओ, तो तू सागर में रहवे? ठीक है, मैं थारे सूं मिलने बठे भी आऊंगो, लेकिन एक बात तू कान खोल कर सुण ले, मैं बठे सूं खाली हाथ कोनी लौटूं। ओ एक भक्त रो वादा है थारे सूं। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। द्वारकानाथ दीनानाथ, हे श्रीनाथ नाथारा नाथ। कृष्ण गोपाल परम कृपाल, दर्शन दो करो निहाल। बंजर धरती बंझर नारी, इणरो मोल न कोई। इण धन धान को एक संतान। मार्ग सूं हुई ने अपने पास बुला सको हो। सहज भाव सूं या कांई यां घर नी आय सको हो? प्रभु सुण लो पुकार, म्हारी विनती कर लो स्वीकार म्हारी। थाने आणो पड़ेला, थाने आणो पड़ेला। अंधियारे भवन री जगमगाणी पड़ेला। बिना वचन लिए लौट गयो तो, बिना वचन लिए लौट गयो तो, जीऊं नहीं दिन चार जी। द्वारकानाथ सुणो आ विनती, सोयो जगाईजो म्हारा भाग जी। आंसू तले मांगण आया, जग सूं निराली म्हारी मांग जी। द्वारकानाथ दीनानाथ, हे श्रीनाथ नाथां रा नाथ। कृष्ण गोपाल परम कृपाल, दर्शन दो करो निहाल। पीर सुणो मत देर करो, दीनानाथ द्वारकानाथ। पीर सुणो मत देर करो, दीनानाथ द्वारकानाथ। हे राजन, मैं थारी भक्ति सूं घणो प्रसन्न हुयो। थारी इच्छा अवश्य पूरी होसी। हे कृपा निधान, मैं धन्य हुयो। प्रभु, आपरे माथे पर आ चोट कैड़ी? आ चोट कोनी राजन, आ तो एक भक्त रो प्रेम है। वो प्रेम सूं लड्डू मारियो थो। भगवान, क्षमा करो, क्षमा करो प्रभु, क्षमा करो, म्हारो अपराध क्षमा करो। थारे सूं कोई अपराध नहीं होयो है राजन। आ तो म्हारे एक भक्त रो प्रेम हो। थे निश्चिंत होर घरे जाओ और आपरे पहले पुत्र रो नाम वीरमदेव राखजो। परंतु प्रभु। चिंता कोनी करो राजन, मैं पुत्र रे रूप में थारे घरे अवश्य आऊंला। प्रभु, आप पधार गया हो, ओ मने कीकर पतो चलेगो? वत्स, म्हारे आगमन पर थारे घर में कुमकुम रा पगलिया बण जावेला। शंख री ध्वनि गूंज उठसी। प्रभु, प्रभु, आपरी कृपा धन्य है, धन्य है आपरी कृपा। स्वामी, आप पृथ्वी माथे अवतार लेने पधार रिया हो? हाँ प्रिय, पृथ्वी माथे बढ़ियोड़ा अत्याचार मिटावण रे लिए और धर्म री स्थापना करण रे लिए मने जावणो ज पड़ेला। तो पछे स्वामी, आप मने भी आपने साथ चालण री अनुमति देवो। प्रिय, मैं भक्तराज ने वचन दियो है। स्वामी, परंतु मैं आपरे बिना कीकर रह पाऊंगी? मारो विश्वास करो स्वामी, मैं आपरे पथ में कदे भी बाधा नहीं बनूला। अच्छा प्रिय, रामदेव अवतार रे रूप में मैं आपरो वरण नेतलदे के रूप में करूंला। मैं धन्य हुईगी स्वामी, मैं धन्य हुईगी। आप आगे प्रभु, मैं आपरी ज प्रतीक्षा कर रिया हूँ। आज मैं धन्य हो गयो। इण तुच्छ मानव रो कुल पवित्र हो गयो। स्वामी, ए टाबर? ओ बालक नहीं है, रामदेव है। हाँ, थारे इण बालक रो नाम रामदेव है। बो देख चरण चिन्ह। आ शंख ध्वनि, आ इज तो निशानी बताई थी प्रभु ने आपरे आगमन री। हाँ प्रिय, प्रभु आज अवतार ले चुक्या है। धिन है माता, तू धिन है माता, धिन है माता, तू धिन है माता। ओ तीनूं लोकां रा महाराज, सखी रे मारे आंगण पधारे, आंगण पधारे। ओ वली जाऊं रे देख कृष्णा, सखी रे मारे आंगण पधारे, आंगण पधारे। चांद सूरज चमके, जोत जिनड़ी लेके, चांद सूरज चमके, जोत जिनड़ी लेके, चमक रहे लव के नवरात उतारे हो। तीनूं लोकां रा महाराजा, सखी रे मारे आंगण पधारे, आंगण पधारे। ओ वली जाऊं रे देख कृष्णा, सखी रे मारे आंगण पधारे। बाजे पैजनिया, ठुमक चाले रामदेव। नैण सूं छलके आनंद रा आंसू, नैण सूं छलके आनंद रा आंसू। आंचल सूं बेवण लागा ममता के धारे हो। तीनूं लोकां रा महाराजा, सखी रे म्हारे आंगण पधारे हो। बलि जाऊं रे श्री कृष्णा, सखी रे म्हारे आंगण पधारे। मामा, मने धोलो चाईजे। धोलो? धोलो चाईजे? ना बेटा, अबार तो तू बहुत छोटो है, तू बड़ो हो जावेला तो घणा सारा लेने आऊला। मने धोलो चाईजे। हाँ बेटा, ला दूला नी। कई बात है प्रिय, कई चाईजे आपणे लाडला ने? अपणे लाडले ने धोलो चाईजे। धोला? हाँ। अच्छो, अच्छो, घोड़ा चाईजे। हाँ। तो कई होयो, ला देवांगा। प्रणाम महाराज, ओ बिंदा है। पगे लागूं अन्नदाता। बिंदा, म्हारे बालक राम ने एक घोड़ो चाईजे, जिको तू मन्ने लाने देवगो। घोड़ो? मैं? हाँ, तू, मगर कपड़े रो घोड़ो। जी। हाँ, हाँ। मालविका, म्हारे राजकोष में राजकीय वस्त्र पड़्या है, बिने तू बिंदा ने दे दे। जो आज्ञा महाराज। बाबूजी, बाबूजी, थे कई लाया हो? काई? अबे तू फेर मुंडे में अंगूठो चूसण लाग्यो। अरे कितनी बार बोलियो कि मुंडे में अंगूठो मत चूसा कर, मत चूसा कर। आ थारी आवाज केड़ी निकले मालूम है? ज्यों की खाली कनस्तर में कंकड़ बाज रिया है। एकदम मां पे गयो है। हाँ, हाँ, मारो बेटो है, मारे माथे ही जावेगो। बाबूजी, बोलो नी, कई लाया हो? अबे थारो माथो। थाने मालूम कोनी कि मैं राजा जी रे घरे गया था? इनो मतलब है रानी घाघरा चोली बणावण रे कपड़ो दियो है, है नी? यहाँ कई कर रही है? बेटो सामने खड़ो है नी। तो कई हुयो? दिखाओ नी, दिखाओ नी, कई लाया हो? अरे, इमें राजकुमारी रा कपड़ा कोनी है। महाराज कपड़ा दिया है राजकुमार जी रे वास्ते, घोड़ा बनावण वास्ते। हाँ। एक घोड़ा मारे लिए भी बनाओ नी बाबूजी। अरे चुप, फेर अंगूठो चूसण लाग्यो। अरे थारो बाप भी कदे घोड़ो चढ़ियो है? चल जा, बारे जाने खेल। हाय हाय, कित्तो सुंदर है कपड़ो, रंग बिरंगो। मैं कहूँ, लड्डू रा बापू। हाँ, हाँ, बोलो नी मारी लाली। इन कपड़ों सूं मारे लिए घाघरा चोली बनाओ नी। अरे लाली म्हारी जान, तू समझे क्यों कोनी? अगर राजा ने पतो चाल गयो नी, तो म्हारी चमड़ी उधेड़ने बी में भूसो भर देवेला। बाबूजी, बाबूजी, भूसो कीकर भरे है? अबे तू फेर आ गयो, चल मुंडे सूं अंगूठो निकाल। अगर मुंडे में अंगूठो डालियो नी तो थारे शरीर में भूसो भर दूंगो। ए, चल, चल, ये नाड़ो संभाल। बापू, बापू, अपने कपड़े सूं इत्तो बड़ो नाड़ो बना दो नी। अरे, तू माँ बेटे री मती मारी गई है। तू जा, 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 बाहर जा नी। जाऊँ। अब एक बात कहूँ? हाँ, बोल लाली। एक घोड़े में कित्तो कपड़ो लागे है? उरे मोयने चिथड़ो मरवा दो और ऊपर राजा रो कपड़ो। मारी चोली भी बन जावेगी और घोड़ो भी। और वैसे भी राजा खोलर थोड़े ही देखेगो। लेकिन लाली। लाली, थोरी घरवाली। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। कठे मारो लाल? अरे, महारानी री जय हो। कई बात है मालविका? यो बिंदा दर्जी आपसूं मिलण ने आया है। प्रणाम महारानी जी। तू जा मालविका। यो आपरो घोड़ो। यो थारो हीज घोड़ो है। बैठ, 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 बैठ। लगाम पकड़ने राखजे, नहीं तो उड़ जावेला। चल मारा घोड़ा टिक टिक टिक, चल मारा घोड़ा टिक टिक टिक। तू जा खजानची सूं पैसा ले ले, जा, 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 जा। पकड़ने राखजे बेटा, नहीं तो उड़ जावेला। चल मारा घोड़ा टिक टिक टिक। हे भगवान, वो कई हो गयो? भैरव राक्षस तो मारा। हे भगवान, मारो रामो, रामो, मारो रामो, मारो रामो। माँ, माँ। हो गयो? माँ, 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 माँ। प्रिय, प्रिय, उठो प्रिय। ओ कई हुयो आपने? रामू, स्वामी। हाँ? स्वामी, आप आ गया। वो घोड़ो म्हारे रामा ने उड़ा ने ले गयो। म्हारो मन ओ ईज कहवे है, वो म्हारा हिवड़ा रे टुकड़ो है, उनमें म्हारो जीव बसे है। अगर उन्हें कुछ हो गयो, तो मैं म्हारा प्राण त्याग दूंला। रामा रो घोड़ो वो दर्जी बणायो है। केड़ी दुश्मनी निभाई है आपां सूं। माँ, माँ, मत रो। जद घोड़ो थकेला, तद अपने आप आ जावेला। मैं दिखाऊं राम कठे होवेला। चलो नी। चलो। चलो नी। माँ, वो देख राम ऊंचे उड़े है। चाल म्हारा घोड़ा, टिक टिक टिक। हे ईश्वर, वो केड़ो चमत्कार है। चाल म्हारा घोड़ा, टिक टिक टिक। चाल म्हारा घोड़ा। हे म्हारा लाल, टिक टिक। म्हारा रामा, अबे ओ कीकर उतरेला? चाल म्हारा घोड़ा, टिक टिक टिक। महाराज। तू चिंता मत कर, मैं म्हारे सैनिकों ने भेज दूंगो। चलो। रामा, चलो। महाराज, महाराज, मत मारो, मने माफ कर दो महाराज। मने केड़े अपराध रो दंड दे रिया महाराज? हाँ? अपराध भी करे है और बीका ज्ञान भी कोनी तने। बता ढोंगी, एड़ी किसी करामात की तू घोड़ा में जो म्हारो बेटा राम ने लेर ने आसमान में उड़ गयो? नहीं। बता, बता। क्षमा अन्नदाता। मैं निर्धन, सीधो सादो भोलो भालो आदमी हूँ, 24 घंटा भजन करण वालो। मैं करामात कीकर कर सकूँ? अन्नदाता, मैं करामाती जाणतो तो म्हारे लिए रोटी रा लाला पड़ता कई? मैं कुछ कोनी जाणूं, मैं सिर्फ इत्तो जाणूं दर्जी, तेरो बणायोड़ो घोड़ो म्हारो बेटो राम ने लेने आसमान में उड़ गयो। जब तक वो जमीन पर कोनी आ जावे, तू म्हारा काल कोठरी में बंद रहेगा। समझ गयो? सेनापति, ई दर्जी ने ले जाने आपरी काल कोठरी में बंद कर दो। ले जाओ। नहीं, महाराज, महाराज, मैं निर्दोष हूँ। रामा, रामा, तू आ गयो? रामा, रामा। चलो महाराज ने बताऊं कि तू आ गयो। रामा। नहीं, अन्नदाता, अन्नदाता, मैं कुछ कोनी कियो अन्नदाता। विश्वास करो नी, मैं तो कुछ नहीं कियो। मैं जाणूं हूँ बिंदा दर्जी, मैं जाणूं। म्हारा बेटा राम म्हारे पास कुशल मंगल पहुंच गयो। बस, मने जिंदगी मिल गई। लेकिन तू चोरी करी है बिंदा दर्जी, जिनो फल तने मिलियो। कई? मैं चोरी कियो? मैं कई चोरी करी अन्नदाता? म्हारो बेटो राम मने बतायो कि जिको कपड़ो तने घोड़ो बनावण वास्ते दियो थो, दरअसल तू बीका इस्तेमाल ऊपर में ही कियो थो। मोयने तू कोई दूसरो वस्त्र ही डाल दियो। मतलब, मोयने सूं कालो और ऊपर सूं उजालो। रामाधणी, रामाधणी। हाँ? मने जंगल में इतनी दूर क्यों लाया हो? अठे तो भयानक राक्षस रवे है, वो आपां सबने खा जावेला। नहीं, वो अठे कोनी आ सके है, उनरी सीमा तो पीपल रे पेड़ तक हीज है। आ भी जावेगो तो कई हुयो, आपो रो हाथ खाली थोड़ी छे, आपो रो हाथ में डंडो है, उने मार मार ने भगा देवोला। हाँ, हाँ, उने मार ने भगा दोला। रामाधणी, तो खेल शुरू करो, दोपहर होवण वाली है। हाँ, हाँ, लेकिन खेल से पहली कुछ नियम बना ले। हाँ, हाँ, खेल रा नियम तो होना ही चाहिए, पण उनरा पालन करनो भी जरूरी है। इण वास्ते तो मैं कह रियो थो। तू तो सिर्फ कहवे है रामा, पण उनरो पालन नहीं करे है। कई भैया, इसो झूठो आरोप मत लगाओ। ठीक है, आपरी शपथ है, मैं खेल रा नियम और वचन रो पालन अवश्य करूला। गेंद री सीमा ठीक सु देख लीजे, ठीक सु देख लीजे, हाँ। गेंद जीरे हाथ सु सीमा रे बाहर जावेगी, बीने वो खुद लेकर आवेला। क्यों भाई, समझ गया नी? हाँ, हाँ, समझ गया। आओ साथियों, खेलो। कांई डंडो घुमायो है? गेंद तो कोसों दूर चाली गई। बाप रे बाप, इत्तो जोर रो डंडो रामाधनी, गेंद तो भैरव राक्षस के क्षेत्र में गई। अबे कांई होवेला? होवेला कांई? नियम रो पालन होवेला। अबे तो दड़ी रामा ने ज लावणी पड़ेला। तो कांई हुयो? नियम तो नियम है, और नियम रो पालन करण वास्ते भैया री शपथ ली है। अब तो मने जाणू हीज पड़ेला। डाली, मैं जाऊं? मने कांई पूछो हो, मैं तो दर्शक मात्र हूँ। गेंद लावला तो हीज खेल शुरू होवेला। यो कांई कही रह्यो तू? मारो राम बाबा बालीनाथ रे आश्रम रे कने चलो गयो और अबार तक नहीं आयो। अरे, बठे तो भैरव राक्षस रो आतंक फैलेड़ो है। हे भगवान, मारे रामा री रक्षा करजे। ए राम, तू तो उनरे सागे थो, उने रोक्यो क्यों नहीं? मैं कांई करतो माँ, खेल रा सारा नियम तो वो हीज बनाया हो, जे मैं उने कीकर रोकतो? स्वामी, कीं तो करो नी, न जाणे कठे होवेला मारो लाल। अगर उने माथे भैरव राक्षस री निजर पड़ गई तो? चिंता मत करो रानी माँ, मारो दिल केवे है रामा जी ने कुछ नहीं होवेला। चुप हो जा, तू भी तो उठे हीज थी, उने रोक्यो क्यों नहीं? रोकती तो रुक जाता कांई? तो अबे कुण सो खेल चल रियो है? अबे तो खेल शुरू हुयो है रानी माँ। गेंद कठे गई? अठे ज होणी चाहिए थी। आगे बढ़ूं हूँ। गेंद कठे गई? ओ, ओ तो घणो जंगल है, अठे जानवर होवेला। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम। पूज्यवर, मारो प्रणाम स्वीकार करो। आयुष्मान भव। तू कठे से आयो है टाबर, और क्यों आयो है? गुरुदेव, मारो नाम रामदेव है। मैं राजा अजमल जी रो छोटो पुत्र और योगीराज बालीनाथ जी रो शिष्य हूँ। टाबर, बालीनाथ तो मैं ही हूँ, और मैं तने कदी दीक्षा दी कोनी, तो तू म्हारो शिष्य कियां हुयो? जद आपरो आशीर्वाद मिल गयो, बी समय ही आपरो शिष्य हो गयो। उत्तम, अति उत्तम। कित्ता सुंदर विचार है थारा। टाबर, अठे आ, मारे कने बैठ, आ। अरे, बठे नहीं। नहीं गुरुदेव, मारो स्थान तो आपरे श्री चरणों में है। कित्ता सुंदर विचार मिल्या है तने। तू एक बात बता, ई बगत तू ई जंगल में कियां आयो है? गुरुदेव, म्हां गेंद सूं खेल रिया हा, म्हारी गेंद इसी तरफ आ गई, बीने ढूंढतो ढूंढतो अठे आ गयो। रामदेव, कांई तने ठा कोनी के ई जंगल में भैरव राक्षस रेवे है? कांई तने डर कोनी लागे? गुरुदेव, आपरे शिष्य ने डर काय रो? रामदेव, म्हारो केणु मान और जल्दी से घरे चल्यो जा। शाम होत्यां ही भैरव राक्षस अठे आवेलो। म्हारी बात मान, घर चल्यो जा। गुरुदेव, सिंझ्या तो मार्ग में ही हो जावेला। तो एक काम कर, आज रात तू अठे विश्राम कर ले। जी गुरुदेव। काले सुबह दिन उगता ही तू चल्यो जाइजे। जी। आ जा। हे भगवान, लागे है भैरूणो राक्षस आई गयो। वो नरभक्षी ई बालक ने खा जावेलो। गुरुदेव, आप इतना विचलित काई ने हो? रामदेव, रामदेव, तू एक काम कर, तू बठे जार लुक जा। जो आज्ञा गुरुदेव। खाऊंगो। मनुष्य मांस। खाऊंगो। मनुष्य मांस खाऊंगो। अब बड़ो मजो आवेगो। मनुष्य मांस खाऊंगो मैं। भैरव, तू मिनख रो मांस खाणो चावे है ना, तो मनख आ जा। योगीराज, आप जाणो, मैं आपने नहीं खा सकूं। मनुष्य मांस मन्ने मिल गयो। हे भगवान, ई टाबर री रक्षा करजे। मनुष्य मांस री खुशबू। अबे मने मनुष्य मांस मिलेगो, अबे मैं खाऊंगो। मनुष्य मांस मिल गया, मिल गया। अबे मैं खाऊंगो। यो तो कोई जादुई बालक लागे है। भैरव, भाग! गुरुदेव, यदि आपरी आज्ञा होवे, तो मैं ई भैरव राक्षस ने मार दूं? आज आपरा दर्शन पार मैं धन्य हो गयो प्रभु। स्वयं द्वारकाधीश म्हारा आश्रम में पधार्या है। म्हारा अहोभाग्य। गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। राम। गुरुदेव, कई आज्ञा है म्हारे लिए? बी भेरूड़ा राक्षस ने दंड जरूर देणो है वत्स। जिसी आज्ञा गुरुदेव। कल्याणमस्तु। अबे, मैं तन्ने नहीं छोड़ूं। नहीं। ये ले। चाल मारा घोड़ा टिक टिक टिक। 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 रुक, रुक, रुक। मैं तने कोनी छोड़ूं। भाग कठे? पकड़। अबे मैं तने कोनी छोड़ूं। मैं खाने रहूंगो। अल्लाह, या मेरे मौला, परवरदिगार, अल्लाह, मेरे परवरदिगार, या मेरे मौला। आदाब बजा लाऊं हूँ पीर बाबा। बेटा, तू भी बाबा ने सलाम कर। सलाम। वालेकुम अस्सलाम। खातून, बैठ। बेटा, तू भी बैठ। बाबा, आप अल्लाह रा नेक बंदा हो। आपरी दुआ में शफा है। म्हारे टाबर पर रहम करो बाबा। मैं इतनी उम्मीद सूं आपरे दरवाजे पर आई हूँ कि म्हारे बच्चे रे आँखियां में नूर मिल जावे। म्हारे माथे रहम करो बाबा, म्हारा पे रहम करो बाबा, म्हारे पर रहम करो। खातून, उम्मीद ने अल्लाह की जात पर राख। वो बड़ो मेहरबान है। मैं तो बीकी बारगाह में हाथ उठार दुआ कर सकूं। या म्हारा परवरदिगार, दो जहान का मालिक, ई अबला की आरजू पूरी कर। या म्हारा मौला, तू रहीम है, तू करीम है, रहम कर, ई टाबर पर रहम कर। थारो नेक बंदो है, ई टाबर पर शफा अता फरमा। आमीन सुम्मा आमीन। माँ, मैं देख सकूं हूँ। बाबा, बाबा, म्हारो टाबर। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। खुदा रा बंदो, थे सब अपणा आप ने बड़ा पीर मानो हो। कई थने पतो है, हिंदुस्तान में थारे सूं भी बड़ो पीर बण गयो है। उणी शोहरत तो आपणे अठे भी आ गई है। उणो नाम है रामदेव। आ कियां हो सके है? अल्लाह को नेक बंदो तो मैं हूँ। म्हारे सामने कोई दूसरो पीर ठहर कियां सके है? तो चालो, बीकी परीक्षा लेवां। हाँ, आपां जरूर चालांला और देखां ओ दूसरो रामदेव पीर कुण है। अरे रामाधणी, आणा में कितनी देर कर दी। मैं थांके वास्ते रुकेड़ो हो। मैं जंगल में गायां चराने भी कोनी गयो, भिखूड़ा ने भेज दियो। रुक गयो, अच्छो कियो। रुकणो तो होय रामाधणी, ई लीलूड़ा ने घास भी तो खिलाणी। साथिया, तू लीलूड़ा री कितनी सेवा करे है। ले लीलूड़ा भाई, हरी हरी घास खाओ, रामाधणी का गुण गाओ। अच्छा साथिया, तू कुछ खायो कि नी? कठे रामाधणी, सुबह सूं कीं कोनी खायो। अरे रे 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 रे। आ ले, लाडू है, खा ले। म्हारे हाथ रा है, थारो पेट तो भर जावेला। अरे वाह, लाडू, बे भी माँ का हाथ का बण्योड़ा है। मैं तो रामाधणी सगळा खा जाऊंगा। रामाधणी। अरे, कांई हुयो? भूत। अरे, तू कांई बोल रियो है? भूत, भूत। मैं तो जा रहा हूँ भाई। डरपोक कठे रो, हाँ? अस्सलाम वालेकुम। नमस्कार। ए खुदा रा बंदा, म्हे लोग मुसाफिर हां, म्हाने रुणीचा गांव जाणू है, रास्तो बता, अठे स्यूं कितनी दूर है? आप ठीक मंजिल माथे पहुंच गया हो। वो सामे ही रुणिचा गांव है। हाँ। कांई मैं पूछ सकूं कि रुणिचा गांव में कीरे सूं मिलने जावणो है आपने? मैं सुणियो हूं अठे रामदेव नाम रो कोई, वो के कवे? सिद्ध पुरुष। सिद्ध पुरुष। उणसूं हीज मिलणो चाहूं। जी, रामदेव तो म्हारो हीज नाम है। फरमाओ, कांई हुकुम है? कांई? रामदेव तू है? जी। अरे भाई, गांव में रामदेव नाम को आदमी दूसरो भी है के? जी नहीं, रुणिचा गांव में रामदेव नाम सिर्फ म्हारो हीज है। पण म्हे लोग तो सुण्या के रामदेव ई गांव रो राजा है, सिद्ध पीर है। तू तो घोड़ा चरावण वाळो साइस लागे है, तू रामदेव पीर कियां हो सके है? अरे भाई, म्हे तो बिचूं धर्म और मजहब की चर्चा करण आया। तू धर्म का बारा में कांई जाणेलो? धर्म चर्चा रो कर्म सूं कांई संबंध? मैं तो सुण्यो है कि हजरत मोहम्मद ऊंट चरावता हा, ईसा मसीह भेड़ चराया करता हा। अगर वो आपरो काम आप करता हा, तो कांई वो धर्म ने कोनी जाणता हा? बरखुरदार, विश्वास तो कोनी आवे, पछे भी गर तू रामदेव सिद्ध पुरुष है, तो मोरी तरियां चमत्कार करने दिखा। अरे, या तो सच्ची चमत्कार हो गयो। हाँ। अरे रे रे रे, हाँ। आप लोग सिद्ध हो, पीर हो, हाँ। मैं तो साधारण मिनख हूँ। हाँ। म्हारो आप सूं कांई जोड़। हाँ। चालो, आपरे बैठण रो इंतजाम कर दूं। हाँ। पधारो पीर सा, आवो। इत्ता दूर सूं चालर आया हो, थोड़ो विश्राम कर लो, पछे घर चालने अतिथि सत्कार करोला। अरे, तू तो इतो छोटो आसन बिछायो है, हैं? इमें तो सिर्फ एक आदमी बैठ सके है और म्हे तो पांच-पांच पीर हां। पीर साहब, आप लाइन में बैठो तो खरी, मने पूरी उम्मीद है कि आप सब लोग रे लिए ये आसन पर्याप्त है। हाँ, थारा में थोड़ो बहुत चमत्कार जरूर है, पण सुण, कांई अठे ही बैठर धर्म की चर्चा करांगे? अरे नहीं पीर साहब, पहला आप म्हारे घरे चालो, मैं आपने भोजन कराऊंला, उरे बाद धर्म री चर्चा करोला। हाँ। चालो, आवो। हाँ, चालो भाई, चालो, चालो रे, चालो। मारो बेटो, मारो बेटो, यो कांई हो गयो? ओ कांई हो गयो रामधणी? काश, आज म्हारे कन्ने जादू री छड़ी होती। अफसोस है कि मैं बिने जगह में ही भूल गयो। साथिया, उठ जा। साथिया, थने थारे रामाधणी री सौगन, उठ जा। अरे ओ साथिया, चाल उठ जा। हाँ? अरे? हाँ? अरे कमाल हो गयो। अरे रामाधणी, वो सांप। वो सांप कोनी रे, वो तो सपनो हो। हाँ, चमत्कार हो गयो। मारी समझ में नी आवे रामदेव जी, मैं थाने कांई केऊं? म्हे तो थांकी परीक्षा लेण आया हां, पण म्हाने इयां लागे है, म्हे तो परीक्षा देण ना आया हां। म्हे तो बस पीर हां, थे तो पीरां का पीर हो, बाबा रामदेव पीर। बाबा रामदेव पीर की जय। बाबा रामदेव पीर की। भाई, माननू पड़ेगो। जी। रामदेव जी पीर ही कोनी, वे तो पीरां का पीर है। एकदम सही कियो। पीरां का पीर। वाह, वाह। वाह भाई वाह, माननू पड़ेगो। अस्सलाम वालेकुम जनाब। वालेकुम अस्सलाम, वालेकुम अस्सलाम। कठे सूं तशरीफ ला रिया हो? रुणिचा सूं। तो थे हजरात परीक्षा के मकसद सूं तशरीफ लाया। इम्तिहान आरजू, बा भी अल्लाह रे नेक बंदा री। मोने मोरी गलती रो एहसास हो चुक्यो है। मोरो घमंड खत्म हो चुको है। वाकई, रामदेव जी में अल्लाह रो नूर है। रामा पीर, पीरां रा पीर। थारी शान आलीशान, थारी शान आलीशान। तू है देवों रा देव, तू है शाहों रा शाह, तू है पीरों रा पीर, गया पीर ईमान। थारी शान आलीशान, थारी शान आलीशान। थारो रुतबा सुभान अल्लाह, थारो दर्जो सुभान अल्लाह, थारो दर्जो सुभान अल्लाह, थारो रुतबो सुभान अल्लाह। इम्तिहान जिको लेवण आया, इम्तिहान वे देर गया। गुलशन हिंद रे गुल सूं वे तो फख्र री खुशबू लेर गया। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। थारी खुशबू अजीब, थारो जादू अजीब, थारी पीढ़ी पे अपनी फकीरी कुर्बान। थारी शान आलीशान, थारी शान आलीशान। थारो जलवो सुभान अल्लाह, थारो रुतबो सुभान अल्लाह, थारो जलवो सुभान अल्लाह, थारो रुतबो सुभान अल्लाह। हर बार इस ज़मीं पर उण भेजिया पैगंबर, बेशक है नाम थारो उण रहबरां रे अंदर, बेशक है नाम थारो उण रहबरां रे अंदर। अरे सुण रहमत बुलंद थारी, अजमत बुलंद, अपनी किस्मत बुलंद हुई थाने पिछाण। थारी शान आलीशान, थारी शान आलीशान। थारो रुतबा सुभान अल्लाह, थारो दर्जो सुभान अल्लाह, थारो दर्जो सुभान अल्लाह, थारो रुतबा सुभान अल्लाह। लोग रसूलां ने नी माने, ठोस दलीलां पाया बिना। नमस्कार नहीं करे रे दुनिया, चमत्कार कोई देख्या बिना। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। थारे नाम ही राम, तू है आला मुकाम, थारी हस्ती ने सजदा करे आसमान। थारी शान आलीशान, थारी शान आलीशान। तू है देवों रा देव, तू है शाहों रा शाह, तू है पीरां रो पीर, गया पीर ईमान। थारी शान आलीशान, थारी शान आलीशान। रामा पीर, पीरां रा पीर, रामा पीर, पीरां रा पीर। रानी माँ, आज फेर रामा प्रभु सूं मिलण रे लिए मन व्याकुल हो उठियो। मैं अपने आप ने रोक नहीं पाई। मने तो सिर्फ उठते बैठते, सूते जागते, हर पल, हर बखत म्हारे प्रभु रा दर्शन और भक्ति रे सिवाय कुछ भी चोखो नहीं लागे। डाली, तू ठीक ही कहवे है। म्हारे राम में है ही एड़ो जादू। मैं तो इण रे बिना एक पल भी नहीं रह सकूं। पण ए रामा जी है नी, इयोने बिल्कुल भी म्हारी सुध नहीं है। हाँ, उचित भी है। जियोने तीनों लोकों री सुध हो, जियोने संसार रो चक्रो चलावणो है, जियोने दर्शन वास्ते देवी देवता व्याकुल होवे है, बियोने भला इण डाली री सुध कीकर रह सके है? एड़ी बात कांई ने करे है डाली? भक्त चाहे जो भी हो, प्रभु री पुकार सुने है और हर इच्छा पूरी करे है। हे प्रभु, मने वचन दो कि मैं जिंदगी भर आपरी भक्ति में लीन रहूं। जठे आप रहो, अठे मैं रहूं। कोई मने आपसूं अलग नहीं कर सके। या मोह माया ने त्यागर मैं उण अलौकिक सुख ने प्राप्त करणो चाहूं हूं प्रभु। म्हारे आंगन आ जा, दर्श दिखा जा, पीड़ मिटा जा रे सांवरे। तू सांवरिया, मैं बांवरिया, ओ रामा घणी, मने कई पतो तू कोण है म्हारो, म्हाने नहीं है बेरो, अर तू कोण है मेरो, हो रामा पीर, मने देखने दुनिया केवे जोगण थारी, मने कई पतो तू कोण है म्हारो, मने नहीं रे बेरो, अर तू कोण है मेरो। म्हारे आंगन आ जा, रीत निभा जा, पीड़ मिटा जा रे। एक वे तो कहूँ, एक वे तो कहूँ नाता तुम संग म्हारो, एक वे तो कहूँ नाता तुम संग म्हारो, पिता मात सखा स्वामी गुरु तुम्हारा, पिता मात सखा स्वामी गुरु तुम्हारा। मैं माटी री मूरत, म्हारा प्राण है तू। मैं थारी दासी, म्हारो भगवान है तू। राम घणी, राम घणी, म्हारा राम घणी, थारो प्रेम है जल, मैं हूँ मीन विकल, थारो प्रेम है जल, मैं हूँ मीन विकल। हो रामा पीर, मत भूलजो मने राखियो शरण थारी। मने कई पतो तू कोण है म्हारो। सांवरे, तू सांवरिया, मैं बांवरिया, ओ राम घणी, मने कई पतो तू कोण है म्हारो, म्हाने काई है बेरो रे तू कोण है मेरो, म्हारे आंगन आ जा राम घणी। म्हाने सरग दिखाई जा राम घणी। मीठा बोल सुणा जा। म्हारी पीड़ मिटाई जा। तू सांवरिया, मैं बांवरिया, ओ राम घणी, मने कई पतो तू कोण है म्हारो, म्हाने काई बेरो रे तू कोण मेरो। महाराज, अबे आपोणी नेतल सयानी हो चुकी है। मैं जाणू हूँ महारानी जी, आपोणी नेतल री चिंता मने खाई जा रही है महारानी जी। कुछ सोचो महाराज। देखो महाराणी जी, आपणी अपंग और अपाहिज बेटू सूं कुण ब्याह करेगो? महाराज, आज्ञा होवे तो कुछ कहूँ? हाँ, हाँ, कहो पुरोहित जी, कांई कहणा चाहो हो? बाईजी नेतल जी रो सगुन राजा अजमल जी रे अठे भिजवा दो। महाराज अजमल जी रे अठे? हाँ महाराज, अजमल जी रा छोटा कुंवर बाबा रामदेव जी सूं। लेकिन लेकिन कांई महाराज, कुंवर रामदेव जी रे चमत्कारों और वाहवाही री चर्चा तो चारों तरफ हो री है और वो म्हारी बेटी नेतल ने जरूर ठीक कर देवेला। लेकिन अगर एड़ो नहीं हुयो तो? महाराज, अगर वो आपणी बेटी ने ठीक नहीं कर सक्यो तो उणी ढोंग री पोल खुल जावेगी, जिको हर वक्त अछूतों रे साथ घूमतो रहवे है और धर्म रो नाटक करे है। लेकिन महाराज, दोई परिस्थिति में जीत तो आपणी ज होवेगी। हाँ तो महाराणी जी, आपरो कांई विचार है? महाराज, बाल नेतल रो ब्याव हो जावे तो इणसूं खुशी री बात म्हारे वास्ते के होवेला? ठीक है पुरोहित जी, आप आज ही रुणेचे चला जाओ। जो आज्ञा महाराज। महाराज री जय हो। म्हारो भी प्रणाम स्वीकार करो पुरोहित जी। आओ, बिराजो। मोरे राज्य में आपरो स्वागत है। कहो, राजाधिराज आपरे परिवार रे साथे कुशल मंगल तो है? ईश्वर री कृपा सूं सब कुशल मंगल है महाराज। मैं राजाधिराज से पाटियो लेने आयो हूँ। वो आपरी इकलौती पुत्री नेतल दे रो शुभ विवाह आपरे सुपुत्र रामदेव जी सूं करणो चावे है। अच्छा। यो पाटियो स्वीकार करो महाराज। अवश्य। सेनापति। जी महाराज। पुरोहित जी, आज रो दिन बड़ो ही शुभ है। मने यो संबंध स्वीकार है। तो विलंब किण बात रो है महाराज? थे ब्याव री तैयारी करो, म्हां आपरे स्वागत री तैयारी करां।